आसतु कविता शुणा कवितार शीर्षक कौन कला से। कवितार शीर्षक कौन कला से कहला कौन कला से व्हाट्सअप मो संसार भसई देला से कौन कला से कहला मो पुअटा पूरा कुलांगार हो जाऊे पाठ छाड़ी दे खाली व्हाट्सअप रे माति मु किछि बुझी पारने से की भलिया पिला से आ कौन कला से झियो भी कौन कम कहला झियो भी कौन कम कहली माँ आनिलु पानी गिलास से झियो कहे बापा ऑनलाइन ने अच्छी मु बिजी आ निजे टिके नहीं आसुना आज एमिति उत्तर देला से आ कौन कला से बोली घरणी बोली हय शुणुच ना बारियाडे कौन करुच बोली घरणी हय शुणुच ना बारियाडे कौन करुच आनिलो पानी गिलास घरणी कहले कहीं चिल्लौच गला फटेई घरणी कहले कहीं चिल्लौच गला फटेई जाउची आ टिके अपेक्षा कर स्टेटस टापा अपलोड होउची हयर विधाता कौन कला से आ झियो तो झियो माँ भी कहला झियो तो झियो माँ भी ए व्हाट्सएप संसार हसई देला से आ कौन कला से। थैंक यू।